Katba ha ka jingïaid lynti ha kaba uwei na u nongpathai khubor u la batai bad ki paidbah ruh ki dang synran ïa u kpa ka Sonam uba la snoh ha kiwei pat ki briew bad ïaid suki suki. Uwei na u briew uba ym lah ban tip hynrei u la mih kynsan ban byrthen ïa ka sorkar Meghalaya da kaba kynnoh ba ka sorkar Meghalaya kam don ka jingkitkhlieh bad lada ka don ka jingkitkhlieh kam shym la poi sha une u pud ba u Raja un ïap. U la kynnoh ruh da kaba ong ba kane ka dei ka kam lute rah bor pynïap da ki kynhun riewnar. U la kynnoh shuh shuh ruh ba ka dei ka jylla kaba sniew tam ha ka ri. U la kyrpad ruh ïa u Myntri Rangbah Duh jong ka ri India u Narendra Modi bad ruh ïa u Myntri Kam Pohïing jong ka ri u Amit Shah ba dei beit ban tohkit da ka CBI ïa kane ka jingjia. Shuh shuh ruh u la kren jot ïa ka Meghalaya da kaba ong ba ki don ki riew thrang snam kiba kwah ban khaïi wat ïa ki dkhot met jong ki briew. U la ong ba ïa kane ka kam dei ban khang noh shisyndon, lym kumta ka Madhya Pradesh kan pynjot ïa ka Meghalaya. Lah ban ong hangne ba ka jingkren lap lah une u briew ka lah ban ktah shi katdei ïa baroh ki nongshong shnong jong ka Meghalaya bad ruh ïa ki nongjngohkai pyrthei kiba wan sha Meghalaya. Bad shuh shuh ruh ka lah ban ktah ïa ki nongshong shnong kiba don shabar na ka Meghalaya. Kane ka khubor ba la sot na ka khubor ba la pynmih da ka news channel kaba la ai kyrteng News 18 MP Chhattisgarh kaba la sdang ban knieh ktien da une u briew naduh ka minit kaba 2 minit 17 second haduh 3 minit 54 second. पिता हैं, अपने दामाद राजा रघुवंशी को अंतिम विदाई देने के लिए घर पहुंचे थे। उन्होंने अपने, जी, जी। सरकार से, केंद्र सरकार से एकमात्र निवेदन है, मेघालय सरकार की गैर जिम्मेदारापूर्ण हरकत के कारण ये घटना हुई है। अगर समय पे हम सबकी मांग मान ली जाती और जो हमने निवेदन किया था कि हमें ड्रोन चाहिए, हमें सैटेलाइट चाहिए, हमें हेलीकॉप्टर चाहिए, हमें सेना की मदद चाहिए, तो शायद राजा आज हमारे साथ जिंदा होता, वो सोनम भी हमारे साथ होती। ये हत्या, अपहरण और की साजिश है। वहाँ लूटखोरी हो रही है। वो सारे बदमाश गिरोह बनाकर आने वाले नव दंपतियों को लूट रहे हैं। राजा की चेन गायब है, ब्रेसलेट गायब है, अंगूठियाँ गायब है। सोनम का अभी तक कोई ठिकाना नहीं है। मैं मेघालय सरकार को ये कहना चाहता हूँ कि इस देश की सर्वनिकृष्टतम सरकार है। वहाँ के पर्यटन मंत्री इस बात का हवाला देते हैं और ये कहते हैं कि दो लोगों के लिए मेघालय सरकार के पर्यटन को बदनाम न करें। वो दो लोग नहीं थे, वो दो लोग 200 परिवारों की जिंदगियां थे, हम सबकी फैमिली थे। मेघालय सरकार मुर्दाबाद। और हम चाहते हैं सीबीआई की जांच हो इस पूरे मामले में। गृह मंत्रालय से, माननीय श्री मोदी जी से, माननीय श्री अमित शाह जी से निवेदन करना चाहता हूं कि इस मामले में निष्पक्ष सीबीआई की जांच हो। बहुत बड़ा गिरोह, वहां पे चोरी हो रही है, लूट हो रही है, डकैती हो रही है और अंगों का, बॉडी पार्ट्स का स्मगलिंग हो रहा है। उस सब पे रोक लगाई जाए, नहीं तो इन पांचों स्टेट को इस देश से बाहर निकाला जाए। हिंदुस्तान हिंदुस्तान की तरह रहेगा, इन बेईमानों चोरों की तरह रहेगा कि हमारे देश के लोग लुट रहे हैं, पिट रहे हैं, मर रहे हैं, कट रहे हैं। ये बर्बादी हम और सहन नहीं करेंगे, नहीं तो मेघालय को बर्बाद कर देंगे मध्य प्रदेश के लोग।